नमस्कार, जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। स्वागत हे हमर आज के ब्लॉग वीडियो में। आज के हमर कार्यक्रम हे कौन गांव में भैया? हलेकोसा। हलेकोसा छुरिया में। अउ संगवारी मन पैदल यात्रा करत हन आज। रेंगत रेंगत जात हन। शौक से। बस चल दे, हमन ह पिछुआ हन, रेंगत हन। 6 दिन हो गए, काहे बैठे रहा ना, चले के मौका ही नहीं मिले। तो जोर से बोलो, जय माता दी। बन रहो संगवारी हो हमर ब्लॉग वीडियो में, आप ला मजेदार मजेदार वीडियो दिखाबो अभी। तो संगवारी हो, आ गे हन हमन ह आज हलेकोसा, अउ ये हमर हलेकोसा के मंच हरे, अउ यहाँ पे पूरा मड़ई मेला लगे हुए, मड़ई मेला। हलेकोसा सियान मन ह बैठे हे, चल हाँ। मुलाकात करात हों। संगवारी हो, जय जोहार, नमस्कार, जय छत्तीसगढ़। आज आ गे हन हमन ह हलेकोसा में। हलेकोसा में आए के बाद में ये मंच हमन ला मिले हे अउ एकर साथ ही साथ हमन ला मिले हे सियान मन ह। आओ मुलाकात करात हन सियान मन से, जेन भव्य कार्यक्रम कराए रहिस हे यहाँ श्रीमद् भागवत के। प्रदीप मिश्रा जी के। प्रदीप मिश्रा जी के। हाँ, हाँ। और महोदय जी सरपंच हे और दाऊ जी हा सेठ जी हे। और ओकर साथ ही साथ बहुत प्यारा इंसान था करे और बड़े भैया ग्राम सचिव हरे। हाँ। शिशपाल पटेल जी ग्राम सचिव हरे। चलो, एक बाद में, थोड़ी देर बाद आप मन ला कार्यक्रम के ओर ले जबो। नमस्कार, जय हिंद, जय भारत, जय छत्तीसगढ़। तो चलो संगवारी हो, आप मन ला मड़ई के सीन दिखात हों मैं आप सामने में। मेला मड़ई में पुतरी के दुकान संगवारी हो, अब देखो रंग रंग के आनी बानी के कप सजे हुए हैं। गरम गरम गुपचुप। अउ मड़ई में मुलाकात हो गे विष्णु भैया जी से अउ सौरभ जी से। मन दोनों कोई बाप बेटा संगवारी से मड़ई घूमत हे। ता यहाँ कैसे टाइप के आना होय, ये बताओ तो। अरे ससुरार के मड़ई हे। अरे ससुरार के मड़ई हरे, तभे हरे गा। अउ सौरभ का कांड करे हे भाई, पैसा कमाए खात हे। अउ काली नर्मदा महोत्सव में 1670 रुपया मिले रहिस हे। आज 70 रुपया खान मिठाई और 1600 मार डरिस। अरे 1600 रे जी, मैं 800 रे का कहत रहे हों। एकर सौरभ के 1600 गायब हो गए। ये देखी खिस्सा से निकाले हे कथे। अभी धरे धरे घूमत हों खिस्सा ला। हाँ। तो मड़ई मेला जातो संगवारी हो ना, तो थोड़ा सा खिस्सा मन ला देख के जाया करो। ये अब आगे कुछ बोलना, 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 अच्छा निकल। हेलो। जब बोल, फिर से, फिर से। हेलो कथे। अरे तब लेन बोलना जी, मैं तो काट डरहूँ जी, जेकर से सही रहिथे कर ले। नमस्कार, जय जोहार दोस्तों। आज के कार्यक्रम हमर, मतलब मोर ससुराल में हे, हलेकोसा में, छुरिया करा हे गाँव। हाँ। नीचे हे आज के प्रोग्राम हा। तो आप सब ला का बोल सकत हों भैया मैं हा, आओ देखे बर, कोमल भैया के चैनल ला लाइक सब्सक्राइब करो। बताना जी, भैया मन मिले बर आए हे जी। और ये भैया मन हा खास कोमल भैया से मिले के नाम क्या है, कहाँ से भैया आप मन? यहीं से भैया, हलेकोसा। अच्छा, यहीं से। और वीडियो देख, बताओ ना जी, वीडियो देखो। हमन आपके सब्सक्राइबर हरन भैया, हमन हर वीडियो देखन आप मन के, और अच्छा लगथे वीडियो ला देख के, है ना? बोल भैया, आप बोलो। हाँ, और कमेंट कर रहे तो बताओ। नहीं, कमेंट कर रहे हैं भैया, आप मन हलेकोसा आओ तो जब मिलूं करके। हाँ। और वही मिले बर आ गए। हाँ, हाँ। ज्यादा बोले नहीं। म्यूजिक चालू हो गए। चलो, ये संगवारी हो दे, पूरा मेकअप के तैयारी चलत हे दे। अब निकलने ही वाला हन हमन हा। मैं बस बचे हों जी। अब आज विजय भैया के भी आगमन हुआ है हमारे कार्यक्रम में, इंडियन यदु ब्लॉग। खास मोर से मिले ला विजय आज। फोटोग्राफी चला रहे। नहीं, मैं कोमल भाई से मिले वहाँ। अब हलेकोसा में महेश्वरी के मौसा रथे। हाँ, संगवारी हो, ओकर मौसा रथे। अउ ओकर मौसा कोमल नाम हे। हाँ। हाँ, चंपा ते का कहत रहे गुड? ये बस बात खत्म। ऐसा मत कर, भीड़ लग जी उसन में। अउ देखो संगवारी हो, मिले बर हमर मन से आए इंदू दीदी कथे, बिंदु दीदी कथे ते। हाँ, हमर ना तबला मास्टर हे ना राकेश भैया, उकर यहाँ के भाभी हरे। अउ देखो अब आते हैं, कैमरा को स्लाइड करते हैं बसंती की ओर। जय जोहार संगवारी हो। आज कुछ नया करबो, अब बहुत मजा आई। अउ गोड़ में लिपस्टिक लगाते हैं। अउ पायल देखो संगवारी हो, घेरी बेरी कैमरा में अपन चेहरा चेक करत हे। फोटो खींचत हो। अउ तैयार हो साथ। संगवारी हो, आज मोर सिर दर्द करत हे। एक ठन हमन गेम खेलत रहेन, भागवत सन शब्द खोजौला। त मतलब, एसन कते कर लिखा हे, एसन कहते खोजी खोजी म हदास न भागवत, तोर मुड़ी पिरा दे, मोर मुड़ी पिरा गे। अब भागवत अपना, मैं बता रहा हूँ, खोज नहीं सकिस ना, तब मोर सिर दर्द के मतलब इलाज करत हे वहाँ। कैसे बोजर्री हो, अब्बड़ बिस्कुट खात हो, हमला देव घलोक नहीं। हमन आज खाना नहीं खान भैया, खाना नहीं बने रहिस त हम खाना नहीं खान। तोर गलती हो है। बोल, बोल, बोल। का बोलो? महन कर ले। अब मैं ना? मैं भी नहीं खाऊं। ये नाचल गिरी से रामधुनी में। खा का है? देखिए। अब्बड़ के भूख लगा। मोला दिखाओ। हाय। हेलो। How are आप, मैम? सब बढ़िया, बढ़िया, फाइन। तो देखो मोहित मित्र के डांस और बंजारे जी के डांस। त संगवारी हो, आज के हमर कार्यक्रम संपन्न हो गे बहुत ही धूमधाम से। आज तो बहुत लेट तक से कार्यक्रम दे हन, है ना मित्र? और तो ते ध्यान नहीं देता। त संगवारी हो, आज हमर हालेकोसा के कार्यक्रम में ए संगवारी मन हमर मन से मिले बर आए हे। एमन हा कौन गाँव के भैया? अच्छा, तिलईरवार के। और जी, ये तो स्पेशल गाँव के। त हमर वीडियो देखथो भाई? क्या नाचा उरक गे भैया? नाचा उरक गे गा, उठ ना गा, नाचा तो उरक गे गा। अरे, वहाँ निकल ही ना तहन भैया। यार, के ठन चद्दर ल ओढ़े, गद्दा मन के चद्दर बना के ओढ़े, देखो यहाँ का। कैसे विजय भैया? रहा ना, कुन चेहरा दिखा यार, एक कुन तहन सूझ जाबे। ये देख विजय भैया, विजय भैया इतना उसनिंदा है बेचारा, और इतना सारा देखो, सात आठ ठन ल गोंज के सुनथे। त संगवारी हो, आज हमन कार्यक्रम दे हन पुरुषोत्तम के ससुराल हालेकोसा में। अउ पुरुषोत्तम के ससुराल हरे हालेकोसा, अउ सब परिवार आए हुए हे पुरुषोत्तम ह। अउ ये हरे पुरुषोत्तम के गोलू। हाँ। तोर का नाम है बेटा, बता तो। बता। मोर नाम है चिंटू। जोर से बताना यार बेटा, जोर से बताना। बता दे बेटा। जोर से बता। बोल तो। बोल दे लिया। शर्मा गे लइका गा, शर्मा गे। ना चिंटू, शर्मा गे ना बेटा। अउ तोर मौसी हवे नहीं बेटा? ए पुरुषोत्तम भैया। हाँ? ये देखो, ए पायल हा तैयार हो गए हे। अब आज बिकट नाचे हे मेकअप रूम में। चलो, तो चलो संगवारी हो, आज से हमर 5 दिन के सफर समाप्त हो गए। अब मिलबो संगवारी हो अगला वीडियो में। अउ अगला वीडियो कब ही बता तो गा? 17 तारीख के कन्हारपुरी। कन्हारपुरी सांकरदाहरा। सांकरदाहरा। हाँ। मोक्ष धाम। तो 17 तारीख तक से हमारा अभी छुट्टी है संगवारी हो। तब तक के लिए जय हिंद, जय जोहार, जय छत्तीसगढ़, जय भारत। कल्पना राम राम कहाथे, जोर जोर से बोल। ये दोनों कोई के जोड़ी, कल्पना अउ कमलेश, ये मन दोनों कोई हरे संगवारी हो। अब मन दोनों कोई आज आहे, ये ह नाचे बर आहे, अब ये ह देखे बर आहे।